तोर नहीं काटते। वो इंडिया गठबंधन के बतिया करे थी। तोर नहीं काटते। सुनो ना। हाँ। मतलब इंडिया गठबंधन के बात करें, लेकिन तू एकदम डायरेक्टे हो गए हो कि नीतीश और लालू के काटते। आज भाजपा जैसा मजबूत पार्टी के भी औकात नहीं है कि बिहार में नीतीश जी के छोड़ करके अलग चुनाव लड़के जीत के दिखा देथिन। अरे जमाना है गठबंधन के बाबू, जब भाजपा करे थे गठबंधन और तू देखे भी अपन सबसे बड़ी पार्टी। बताऊ तो तोर औकात है आज के डेट में, आज के जमाना में? तोरे गठबंधन के एगो नेता हखिन जे कहखिन कि उड़ती चिड़ै के जे है हरदी लगा दे, लगा दे है बिहारी, तो ई बिहार है और एलखिन है साउथ से। हम बिहार के तो छोड़बू, पूरा हिंदुस्तान के बड़ा से बड़ा नेता के सामने भी ई नहीं झुके वाला हथी और नहीं झुका हथी। बदल दे भोबरी। देखो, हम नहीं बदलबे, बिहार के जनता बदलते। जब से लालू जी एलखिन है सत्ता में, चाहे 1999 से जे सत्ता में हखिन लालू जी, ओकर बाद 2004 तक रहलखिन, 5 तक रहलखिन, ठीक है, तो तब से कांग्रेस के कमजोर कल गेलै, एको गो बढ़िया नेता के ऊपर नहीं चढ़े। लेकिन अब उ जमाना गेलै, अब नहीं चिड़िया सब चिड़िया के लगा सक हथिन, ई बता दियो बात। कन्हैया नियन फायर ब्रांड नेता जे हलखुन बिहार में, उनका सेट नहीं कर पैले पार्टी, मजबूरी में दिल्ली में सेट करे पड़लै। पप्पू यादव के जाप के मिलन विलय होलै कांग्रेस में, इतना धूमधाम से बेचारा पप्पू यादव के भी हलै पूरा उम्मीद। देखा, बिहार में विधानसभा के चुनाव यह साल होवे वाला है, ओकरा लेकर के कांग्रेस पार्टी अपन तैयारी में जुट गए है। नया प्रदेश अध्यक्ष कृष्णा अल्लाह बरू जी के जिम्मेदारी दिल गए है और उस जिम्मेदारी के बखूबी कृष्णा अल्लाह बरू जी निभा रहलखिन है। लगातार दौरा पर दौरा है, दूसरा बार जो है पटना आ गलखिन है, पटना के बाद मुजफ्फरपुर सहित तमाम जगह पर उनकर जो है दौरा होवे वाला है। कई चुनौती है कांग्रेस के सामने विधानसभा चुनाव में। मसलन एक तरह से देखल जाए तो सबसे बड़ा चुनौती तो है जमीनी स्तर पर संगठन के ले जाए के, और भी कई मामला है जैसे सीट शेयरिंग के मामला है। तमाम मुद्दा पर हमारा साथ बात करे लगी हखिन पूर्व प्रदेश उपाध्यक्ष और सामाजिक कार्यकर्ता वरिष्ठ कांग्रेसी नेता कैलाश पाल जी, मगध क्षेत्र के रहे वाला हखिन और मगही में ही इंटरव्यू हम आज इनका से लेवे लगी लिए है। सबसे पहले स्वागत है सर अपने के। जी, सबसे पहले मगही न्यूज के सभी दर्शकों को प्रणाम करे थी और पूछथिन अपने। नया प्रदेश प्रभारी के जिम्मेदारी देल गए है, युवा हखिन और संगठन में काम करे के लंबा अनुभव है, बिहार में की करथिन ई बताओ। देखो, इनका एक तो युवा हथिन और दूसरी बात संगठन के बड़े अनुभव है और माननीय राहुल जी के एक खास आदमी हथिन और बड़ा बोल्ड हथिन ई। ई केकरो बात में आवे वाला नहीं हथिन और जे राहुल जी से मिलने हैं इनका कि बिहार में जाके समारोह देखूं तो हमनी के पूरा भरोसा विश्वास है कि ई बहुत बढ़िया से संभालथिन कांग्रेस पार्टी के, हाँ, और कांग्रेस पार्टी के रुतबा के बढ़ेथिन। बिहार में तोरे गठबंधन के एगो नेता हखिन जे कहखिन कि उड़ती चिड़ै के जे है हरदी लगा दे, लगा दे है बिहारी, तो ई बिहार है और एलखिन है साउथ से, उ दक्षिण भारत के रहे वाला हखिन। लगा को कि बिहार में जिस तरीके की जे तरह के राजनीति हो रहे है बिहार में गठबंधन के अंदर, तोर गठबंधन के अंदर छुपल तो है नहीं, ओकरा से पार पैथी नहीं। देखो, ये तो गठबंधन वाला बात कर दिल हो और हम समझ गेलिए कि ए चिड़िया के जे उड़ती चिड़िया के जे लगावा थी वो बतियों में समझ गेलिए और सब दर्शक पीछे सुनल थी हो तो उनकर तो समझिए गेल थी हो। हाँ, लेकिन हाँ, लेकिन लेकिन ओकरो में वो भ्रम में नहीं रहथिन। ठीक है, अनुभवी हथिन, बुजुर्ग भी हथिन, लेकिन अब उ जमाना गेलै, अब नहीं चिड़िया सब चिड़िया के लगा सक हथिन, ई बता दियो बात। हाँ तो लेकिन लेकिन बतिया ये है ना कि जैसे नेता काम करथिन, कार्यकर्ता काम करथिन, 6 महीना अभी काम करथिन, लेकिन जब टिकटवा के बारी थी तो टिकटवा बांटथिन कांग्रेस वाला भी लालू जी, तो ऐसे में तो मनोबल जो लगातार गिर रहे है, यही कारण है ना कि मने पटिया पे नीचे जा रहे है। देखो देखो, हमारे जे अध्यक्ष हथिन अखिलेश सिंह और जे अखिलेश सिंह के माननीय अखिलेश सिंह जो हमारे हैं, तो सब जाना थी कि अखिलेश सिंह एक बोल्ड नेता हथी बिहार के और बोल्ड नेता हथी तो ई ई लोग समझ ले थी अलग बात है, लेकिन वैसे बड़ा से बड़ा नेता के सामने भी हम बिहार के तो छोड़बू, पूरा हिंदुस्तान के बड़ा से बड़ा नेता के सामने भी ई नहीं झुके वाला हथी और नहीं झुका हथी। जे अखिलेश जी के बारे में जाना हथी, अखिलेश जी के जो नेचर है, जो स्वभाव है, ये कहीं नहीं झुका हथी और नहीं कहीं समझौता कर सका हथी। हाँ, ये जे चाहा हथी ओकरे अनुसार गठबंधन में जेकरा चाहा हथी कि ठीक है एकरा लड़वावे के चाही ओकरे लड़वाबऽ हथी और ई सीटवा लेवे के चाही वही ले सका हथी। ई दबाव में नहीं आबऽ हथी। तू जानो एक जमाना में ठीक है ई हलथी राजद में ही हलथी हम अखिलेश जी तो अलग बात है, लेकिन अब कांग्रेस में हथिन तो इनकर पूरा है ना। अब देखो पिछला बार हम बता दियो, पिछला बार गठबंधन में मिललो हल 70 गो सीट जी, जीतलू 19 गो जी, ठीक है। प्रदेश अध्यक्ष तोरे कहलथुन कि हम हमरा ऐसन सीट दे देवल गेलै जेकरा में पहले से जान रहल राजद कि हम हार रहली है, ओसन ओसन सीटवा हमरा चुन के दे देवल गेलै, यह वजह से हम 19 सीट पर रहलिए। अबरी कौन गारंटी है कि बढ़िया बढ़िया सीट मिल जीते? नहीं, देखो गठबंधन में कोई बढ़िया सीट और कोई घटिया सीट ये नहीं हुआ है। गठबंधन में जब लड़े के पड़े है तो निश्चित तौर पे जो जहाँ पर मजबूत है तो वही लड़ा है और वही होना भी चाहे, ये नहीं होना चाहिए, तभी तो गठबंधन बढ़िया होता है और तभी सरकार अलायंस, इंडिया अलायंस के बनते हैं। और अगर ये सोचते कोई कि नहीं मतलब कि वो सीटवा कमज़ोर है और वो सीटवा मजबूत है, ओकरा पर भाजपा मजबूत है, हम नहीं जीवे, तो ये नहीं हो सके है। और ये बतिया से हम सहमत नहीं है कि हमने के सब सीटवा लालू जी छाट छाट के दे दे थी जहाँ हम जीतिए नहीं सके, ऐसा बात नहीं है। क्योंकि जिस सीटवा पर दे थी वहाँ पर लालू जी चाहते, तेजस्वी जी भी तो आके प्रचार प्रसार करे थी जब गठबंधन हुआ है तो हमने सब मिल के करे ये। तो गठबंधन में कोई भी सीट खराब और अच्छा नहीं हुआ है। तो ये होते नहीं कि जहाँ पर एनडीए एकदम मजबूत है, पहले पहले से लग रहा है कि एनडीए जीत जीती, वहाँ पे वहाँ उस सीट पर कांग्रेस के हाथ में दे देवल जाए, एक वजह हो है कि स्ट्राइक रेट वो कांग्रेस के खराब हो जाए। नहीं, हम बता दियो पीछे को जी होले से नहीं कह सको हम, लेकिन अखिलेश जी हथु प्रदेश अध्यक्ष, तो जो तो उन्हीं के दिमाग में हो कि खाली वही अथी तेज तरार, नहीं समझ लू बतिया समझिए गलू हमर। तो अखिलेश जी केकरो से पूछू बड़ी ये झुके वाला नहीं हथु कहीं। अच्छा, तोरा नहीं लगो है कि कांग्रेस जब से लालू जी एलखिन है, एकदम खुल के हम बोला, हाँ बोलो, जब से लालू जी एलखिन है सत्ता में, चाहे 1999 से जे सत्ता में हकिन लालू जी, ओकर बाद 2004 तक रहलखिन, 5 तक रहलखिन, ठीक है। तो तब से कांग्रेस के कमजोर कल गेलै, एको गो बढ़िया नेता के ऊपर नहीं चढ़े देलखिन है। कांग्रेस के जो वोट बैंक हलै, मूलभूत आधार हलै मुस्लिम के, दलित के, ओकरा भी तोड़ के अपना दने कर लेलखिन। नहीं मुस्लिम नेता के एको गो के ऊपर चढ़े देलखिन, नहीं दलित नेता के एको गो के ऊपर चढ़े देलखिन, खाली कमजोरे केलखिन है कांग्रेस के, मजबूत कभी नहीं करे लगे चाहलखिन गठबंधन में रहते हुए। तोरा नहीं लगो ऐसा? नहीं, देखो वो ऐसे अगर ईमानदारी से बात करबू तो राजनीति में जो क्षेत्रीय पार्टी अले है तो पहले तो कांग्रेस से सत्ता में हले, तो ये तो बड़ी साफ है ना भाई कि जे अते दूसर पटिया तो जब तक जे मजबूत पार्टी है जे सत्ता में है ओकरे के नहीं चिन्ह के अते, तो एकरा में कोई दो राय नहीं है। लालू जी आयल थी चाहे नीतीश जी आयल थी, जे क्षेत्रीय पार्टी अले वो हमरे बोटवा लेके अले, एकरा में तो कोई दो राय है नहीं। तो ओकर बाद तो वो क्षेत्रीय पार्टी आवे से नेशनल पार्टी कांग्रेस पार्टी जरूर कमजोर होले, एकरा में तो कोई दो राय है नहीं। लेकिन ओकर बाद जैसे देखो ओकर बाद आ गेलै गठबंधन के एक दौर आ गेलै। आज देखो कह सकूँ कि भाजपा है, भाजपा तो देश में बड़ी मजबूत है, देखा वो सब जाने तू कि ओकरा से मजबूत तो कोई नहीं है आज के डेट में राजनीतिक पार्टी देश में। लेकिन देखो आज भाजपा जैसा मजबूत पार्टी के भी औकात नहीं है कि बिहार में नीतीश जी के छोड़ करके अलग चुनाव लड़के जीत के दिखा देथिन। चाहे उत्तर प्रदेश में जितना भी पिछड़ा थी, पिछड़ा के सब लीडर आ गई थी, छोटका छोटका पटिया जोड़ लेती है तबे कायम हथी। आज भाजपा ऐसा पार्टी भी धूल के जैसन उड़ जीते यदि गठबंधन नहीं करती तो। और गठबंधन में तो निश्चित तौर पे कुछ न कुछ त्याग करे पड़तो। ये गठबंधन के कारण त्याग करे पड़लो तोरा। कन्हैया नियन फायर ब्रांड नेता जे हलखुन बिहार में, उनका सेट नहीं कर पहले पार्टी मजबूरी में दिल्ली में सेट करे पड़लै। पप्पू यादव के जाप के मिलन विलय होलै, कांग्रेस में इतना धूमधाम से बेचारा पप्पू यादव के भी हलै पूरा उम्मीद कि कांग्रेस से टिकट मिलतै, लेकिन कांग्रेस से टिकट नहीं मिल पैलो। इहे सब होते रहतो तो विधानसभा में यही स्थिति रहतो, तो फिर उहे हो जतो जे पिछला बार होलो हल। देखो, जहाँ कन्हैया जी के बात कहलू ना हम्म। कि कन्हैया जी के बिहार में नई जगह मिलले। तो सब तो इहे कहो कि लालू जी नहीं आबे देलथी, काहे कि कन्हैया पैरेलल में नेता खड़ा हो जथिन तेजस्वी के, तो नहीं आबे देलथिन उनका। नहीं नहीं, ई ई ई ई ई हमने मानबो। हाँ, पिछली बार जब लड़लथिन हल कन्हैया जी कम्युनिस्ट पार्टी से, तो वहाँ से लालू जी लड़ा देलथिन हल राजद के, राजद के। तो ई हम मान सकहियो। तो उ- उहे उ उहे बतिया उहे बतिया ना भगा देलखिन ना उनका। नहीं नहीं, ओकरा से थोड़ी कोई भाग जीते। अब वो जे चुनाव जीता है तो वो हार जीत तो लगल रहा है, ओकरा से थोड़ी कोई भाग जाए, मैदान छोड़ है, हारा है फिर लड़ा है। तो हमनी ई कन्हैया जी जे हथिन ना, वो कोई प्रदेश तक के सीमित के लीडर नहीं हथिन। तो हमनी सब उनका नेशनल लीडर कहा कि सब जगह भेज जा थी वो, चाहे साउथ है, चाहे नॉर्थ है, मध्य अपना देश में है, तो सब जगह जाती है और सब जगह उनका जाय पड़ा है। तो बिहार में अगर उनका रखबे तो सीमित हो जीता, उनका जरूरत है देश में। जैसे राहुल जी के देश में जरूरत है ना, वैसने कन्हैया जी के आज पूरा देश में जरूरत है। हमरा लग रहा है ने जे हिसाब से तोरपटिया के चल रहा है कांग्रेस के, मतलब जो लक्षण दिख रहा है उस हिसाब से लग रहा है कि अकेले चुनाव लड़े के तैयारी बिहारों में कांग्रेस कर रहा है। नहीं देखो, अभी होले वहाँ चुनाव दिल्ली में देख लू, अगर कांग्रेस पार्टी हमारे पटिया कहते रह गए, उनका आम आदमी पार्टी के बड़का नेतवन के कि भैया गठबंधन करला, गठबंधन में लड़ा, नहीं मरल थी, अहंकार में आ गई थी, नहीं समझ लो। हाँ कि नहीं हम तो फूल के हो गल थी ना कुप्पा कि दिल्ली जीतलिए है तो पंजाब जीत गलिए है, तो बस अब पूरा देश में हमरे झंडा पर अतै। नम्मा जानबे करो तो हम पटिया खाली बता रहा हो, नहीं समझ लू। तो देखो, अरे जमाना है गठबंधन के बाबू, जब भाजपा करे थे गठबंधन और तू देखे भी अपन सबसे बड़ी पार्टी बताऊ तो तोर औकात है आज के डेट में, आज के जमाना में, आज के जमाना में बिना गठबंधन के कोई उपाय नहीं है, नहीं समझ लू। तो बिहार में चूंकि वहाँ भी दिल्ली में हमार पार्टी चाह है कि गठबंधन मने होवे। कहे के मतलब तो यह को कि यहाँ भी ज्यादा छटपटेथिन तो उनका अकेले लड़ा देबो। छटपटेबे नहीं करथिन पहली बात तो, कैसे छटपटेथिन? छटपटेथिन तो तेजस्वी जी कैसे मुख्यमंत्री बनथिन? छटपटाए के बात है, कैसे बनथिन? तेजस्वी जी के मुख्यमंत्री बनेले है तो छटपटे कैसे छटपटेथिन? तेजस्वी जी काहे मुख्यमंत्री बनथिन? कांग्रेस का कोई नेता काहे नहीं बनते? देखो, अब एकरा में ये बात है कि काहे नहीं बनते, एकरा में कोई दो राय नहीं है, समझ लू। ईमानदारी के बात करे थी हम, गठबंधन में ही है ना भाई, तो ये एकरा में कोई दो राय नहीं है। कभी हले हम कांग्रेस हलिए बड़ा भाई बड़ा पार्टी, तो पहले तो गठबंधनों नहीं करे हलिए, लेकिन अब तो गठबंधन करे पड़ा है और गठबंधन के दौरे है। जब भाजपा के करे पड़ा है, जब नरेंद्र मोदी और अमित शाह के करे पड़ा है, तो समझू ना एक तो गठबंधन होते और गठबंधन होते और जरूर होते और बहुत बढ़िया होते और एकदम बदलाव होता है। नीतीश जी मुख्यमंत्री नहीं बने वाला आती, नहीं बनती नहीं, बहुत कारण है। तो बदल दो अबरी। देखो, हम नहीं बदलबे, बिहार के जनता बदलते हैं। काहे? वो दो कारण है, समझ लो ना। एक तो बहुत बड़ा साजिश चल रहा है यहाँ पर, भाजपा वाला चल रहे है, जे एगो नयका पटिया अइले है ना, जाने तू ने, जेकरा कहा जन सुराज पटिया, सुने तो बड़ी चर्चा हुई थे और बड़ी पूरा बिहार में घूमे थे। जनसुराज वाला पैसवा जे आ रहले है, हाँ। ओकर पोल खोलल खुनल अबरी नीरज कुमार प्रवक्ता जदयू वाला, सुनू ना। तो कुल पैसवा तेलंगाना बेंगलोर से आ रहले हैं। अब भीतरे भीतरे चर्चा है कि कांग्रेस दे रहले है, तू कहूं। अच्छा सुनू ना, सुनू ना, तो सुनू, अगर कांग्रेस दे रहले है तो देखो होते ही कोची से हम बतावे थियो। जन सुराज लड़ते, ठीक, वोटवा काटते नीतीश के, भाजपा के नहीं काटते, जदयू को वोटवा काटते, हमरो काटते थोड़ा, समझ लू काटते आरजेडी वाला काटते, मतलब वही तोर नहीं काटते, वो इंडिया गठबंधन के बतिया करे थे। तोर नहीं काटते, सुनो ना, हाँ। मतलब इंडिया गठबंधन के बात करें, लेकिन तू एकदम डायरेक्टे हो गेल हो कि नीतीश और लालू के काटते और यही लिए ओकरा लावल गेले है। बतिया बिल्कुल सही है, यही लिए लावल गेले है। समझ लू हाँ, कि महाराष्ट्र वाला हाल हो जाए, हाँ, नीतीश के 10 पर आ जाए हाँ। और तो फिर हमारे भाजपा के सरकार बन जाए तो देखू यहाँ बिहार के जनता जो है, सुनू, अति पिछड़ा दलित और ओबीसी अब वो जमाना गेल, हमनी सब समझे थे, समझ लू। और एनडीए के खिलाफ होकर के सब बिहार के जो है ना गरीब तबका के वोटरवा वोटवा ठोक के देते इंडिया गठबंधन के, समझ ले हो। ई साजिश सफल नहीं होवे वाला है। ये की कर रहलो है कि 225 गो तो हम ही जीतेबे, 18 गो मने उ सब बांटते। अब वो कहलथिन ने 400 पार, देख लू ना कौची होलै, सरकारवा बनलै ने, सरकारवा बनलै। अभी नीतीश जी के थोड़ा सा पलटी मार देती तो देखो ना आज सरकारवा गिर जेतै। सरकार बनले, ओकरा सरकार बनले कहा हो, और ये कभी भी गिर सका है, बता दो आज हम। हाँ, नया पोट पाट के रख ले। अरे पोट पाट के रख ले आती, इतना नीतीश जी के बुढ़ा हो गए एकर मतलब ही ये मत समझू ये कभी भी पलटी मार सका थी। पलटी मार काहे नहीं मार सका थी, नेचर है पलटी मारे के, मने जरूरत पड़ते तो मारते। मने कांग्रेस जो है अबरी एकदम पूरा मजबूती से जुट गए है, विधानसभा चुनाव में गर्दा मचा देते, एकरा में कोई दो राय नहीं है। और देखो दोनों नो हमारे माननीय प्रभारी जी कृष्णा अलावरू जी और अखिलेश जी का जोड़ी आप भी देख सकते हैं। दोनों जो है ना वो नहीं है वो नरम होने वाला ना, ना फाड़ देते हैं अबरी, फाड़ देथिन कि एकदम देखबू ना तू बेल्ला फाड़ बोले है मनी मगहिया में बोला ना, वही होता है, वही होता है। हाँ चलिए धन्यवाद हको, बहुत बहुत आपका आभार है कि मतलब मगही में आप बोलने के लिए तैयार हो गए। मगही चैनल है, मगही भाषा को भी हम लोग चाहते हैं कि आगे बढ़ाए इसी तरीके से। और देखिए कह दलथुन है कि ई बार कांग्रेस जो है बेल्ला फाड़ कर देती बिहार में, सीटबो मिलते बढ़िया से एकदम और सम्मानजनक मिलते, जहाँ कांग्रेस मांगते वहाँ मिलते। गठबंधन है तो कुछ तो 19-20 होबे करा है, लेकिन ई बार नीतीश कुमार के सरकार के एकदम पूरा गिरावे के तैयारी कांग्रेस कैले है। अब तोहनी की सोचहु, कमेंट बॉक्स में अपन राय देहु। देखा बिहार में विधानसभा के चुनाव यह साल होवे वाला है, ओकरा लेकर के कांग्रेस पार्टी अपन तैयारी में जुट गए है। नया प्रदेश अध्यक्ष कृष्णा अल्लाह बरू जी के जिम्मेदारी दिल गए है और उस जिम्मेदारी के बखूबी कृष्णा अल्लाह बरू जी निभा रहा है। लगातार दौरा पर दौरा है, दूसरा बार जो है पटना आ गलखिन है, पटना के बाद मुजफ्फरपुर सहित तमाम जगह पर उनकर जो है दौरा होवे वाला है। कई चुनौती है कांग्रेस के सामने विधानसभा चुनाव में। मसलन एक तरह से देखल जाए तो सबसे बड़ा चुनौती तो है जमीनी स्तर पर संगठन के ले जाए के, और भी कई मामला है जैसे सीट शेयरिंग के मामला है। तमाम मुद्दा पर हमारा साथ बात करे लगी हकिन पूर्व प्रदेश उपाध्यक्ष और सामाजिक कार्यकर्ता वरिष्ठ कांग्रेसी नेता कैलाश पाल जी, मगध क्षेत्र के रहे वाला हकिन और मगही में ही इंटरव्यू हम आज इनका से लेवे लगी लिए है। सबसे पहले स्वागत है सर अपने के। जी सबसे पहले मगही न्यूज के सभी दर्शकों को प्रणाम करे थे और पूछथिन अपने। नया प्रदेश प्रभारी के जिम्मेदारी देल गए है, युवा हखिन और संगठन में काम करे के लंबा अनुभव है, बिहार में की करथिन ये बताओ। देखो इनका एक तो युवा हथिन और दूसरी बात संगठन के बड़े अनुभव है और माननीय राहुल जी के एक खास आदमी हथिन और बड़ा बोल्ड हथिन। ये केकरो बात में आवे वाला नहीं हथिन और जे राहुल जी से मिलने हैं इनका कि बिहार में जाके समारोह देखूं तो हमने के पूरा भरोसा विश्वास है कि बहुत बढ़िया से संभालथिन कांग्रेस पार्टी के हाँ और कांग्रेस पार्टी के रुतबा के बढ़ेथिन। बिहार में तोरे गठबंधन के एगो नेता हखिन जे कहखिन कि उड़ती चिड़ै के जो है हरदी लगा दे है बिहारी, तो ये बिहार है और अलखिन है साउथ से, वो दक्षिण भारत के रहे वाला हखिन। लगा को कि बिहार में जिस तरीके की जे तरह के राजनीति हो रहे है बिहार में, गठबंधन के अंदर, तोर गठबंधन के अंदर छुपल तो है नहीं, ओकरा से पार पैथिन। देखो, ई तो गठबंधन वाला बात कर देल हो और हम समझ गेलिए कि चिड़िया के जे उड़ती चिड़िया के जे लगावा थी वो बतियो में समझ गेलिए, और सब दर्शक पीछे सुनलती हो तो उनकर तो समझिए गलती हो। हाँ, लेकिन हाँ, लेकिन लेकिन ओकरो में वो भ्रम में नहीं रहथिन। ठीक है, अनुभवी हथिन, बुजुर्ग भी हथिन, लेकिन अब वो जमाना गेलै, अब नहीं चिड़िया सब चिड़िया के लगा सक हथिन, ये बता दियो बात। हाँ तो लेकिन लेकिन बतिया ये है ना कि जैसे नेता काम करथिन, कार्यकर्ता काम करथिन, 6 महीना अभी काम करथिन, लेकिन जब टिकटवा के बारी अयतै तो टिकटवा बांटथिन कांग्रेस वाला भी लालू जी, तो ऐसे में तो मनोबल जो लगातार गिर रहे है, यही कारण है ना कि मने पटिया पे नीचे जा रहे है। देखो देखो, हमर जे अध्यक्ष हथिन अखिलेश सिंह, और जे अखिलेश सिंह के माननीय अखिलेश सिंह जो हमारे हैं, तो सब जाना हथी कि अखिलेश सिंह एक बोल्ड नेता हथी बिहार के, और बोल्ड नेता हथी तो ई लोग समझ ले हथी अलग बात है, लेकिन वैसे बड़ा से बड़ा नेता के सामने भी हम बिहार के तो छोड़ू, पूरा हिंदुस्तान के बड़ा से बड़ा नेता के सामने भी ई नहीं झुके वाला हथी और नहीं झुका हथी। जे अखिलेश जी के बारे में जाना हथी, अखिलेश जी के जो नेचर है, जो स्वभाव है, ये कहीं नहीं झुका हथी और नहीं कहीं समझौता कर सका हथी। हाँ, ये जे चाहा हथी ओकरे अनुसार गठबंधन में जेकरा चाहा हथी कि ठीक है एकरा लड़वावे के चाही ओकरे लड़वाबऽ हथी, और ई सीटवा लेवे के चाही वही ले सका हथी, ई दबाव में नहीं आबऽ हथी। तू जानो एक जमाना में ठीक है ये हलथी, राजद में ही हलथी हम अखिलेश जी, तो अलग बात है, लेकिन अब कांग्रेस में हथिन तो इनकर पूरा है ना। अब जब देखो पिछला पिछला बार हम बता दियो, पिछला बार गठबंधन में मिल रहल 70 गो सीट जी, जीतलू 19 गो जी, ठीक है। प्रदेश अध्यक्ष तोरे कहलथुन कि हम हमरा ऐसन सीट दे देवल गेलै जेकरा में पहले से जान रहल राजद कि हम हार रहली है, ओसन ओसन सीटवा हमरा चुन के दे देवल गेलै, यह वजह से हम 19 सीट पर रहलिए। अबरी कौन गारंटी है कि बढ़िया बढ़िया सीट मिल जीते? नहीं देखो, गठबंधन में कोई बढ़िया सीट और कोई घटिया सीट ये नहीं हुआ है। गठबंधन में जब लड़े के पड़े है तो निश्चित तौर पे जो जहाँ पर मजबूत है तो वही लड़ा है और वही होना भी चाहे, ये नहीं होना चाहिए, तभी तो गठबंधन बढ़िया होता है और तभी सरकार अलायंस, इंडिया अलायंस के बनते हैं। और अगर ये सोचते कोई कि नहीं, मतलब कि वो सीटवा कमजोर है और वो सीटवा मजबूत है, ओकरा पर भाजपा मजबूत है, हम नहीं जीवे, तो ये नहीं हो सके है। और ये बतिया से हम सहमत नहीं है कि हमने के सब सीटवा लालू जी छाट छाट के दे दे थी जहाँ हम जीतिए नहीं सके, ऐसा बात नहीं है, क्योंकि जिस सीटवा पर दे थी वहाँ पर लालू जी चाहे तेजस्वी जी भी तो आके प्रचार प्रसार करे थी जब गठबंधन हुआ है तो हमने सब मिल के करे ये। तो गठबंधन में कोई भी सीट खराब और अच्छा नहीं हुआ है। तो ये होते नहीं कि जहाँ पर एनडीए एकदम मजबूत है, पहले पहले से लग रहा है कि एनडीए जीत जीती, वहाँ पे वहाँ उस सीट पर कांग्रेस के हाथ में दे देवल जाए, एक वजह हो है कि स्ट्राइक रेट वो कांग्रेस के खराब हो जाए। नहीं, हम बता दियो पीछे कोची होले से नहीं कह सकियो हम, लेकिन अखिलेश जी हथु प्रदेश अध्यक्ष, तो जो तो उन्हीं के दिमाग में हो कि खाली वही अथी तेज तरार, नहीं समझ लू बतिया समझिए गलू हमर। तो अखिलेश जी केकरो से पूछू, बड़ी ये झुके वाला नहीं हथु कहीं। अच्छा, तोरा नहीं लगो है कि कांग्रेस जब से लालू जी एलखिन है, एकदम खुल के हम बोला, हाँ बोलो, जब से लालू जी एलखिन है सत्ता में, चाहे 1999 से जे सत्ता में हकिन लालू जी, ओकर बाद 2004 तक रहलखिन, 5 तक रहलखिन, ठीक है। तो तब से कांग्रेस के कमजोर कल गेलै, एको गो बढ़िया नेता के ऊपर नहीं चढ़े देलखिन है। कांग्रेस के जे वोट बैंक हलै, मूलभूत आधार हलै मुस्लिम के, दलित के, ओकरा भी तोड़ के अपना दने कर लेलखिन। नहीं मुस्लिम नेता के एको गो के ऊपर चढ़े देलखिन, नहीं दलित नेता के एको गो के ऊपर चढ़े देलखिन, खाली कमजोरे केलखिन है कांग्रेस के, मजबूत कभी नहीं करे लगे चाहलखिन गठबंधन में रहते हुए। तोरा नहीं लगो ऐसा? नहीं देखो, वो ऐसे अगर ईमानदारी से बात करबू तो राजनीति में जो क्षेत्रीय पार्टी अले है तो पहले तो कांग्रेस से सत्ता में हलै, तो ये तो बड़ी साफ है ना भाई कि जे अते दूसर पटिया तो जब तक जे मजबूत पार्टी है, जे सत्ता में है, ओकरे के नहीं चिन्ह के अइते, तो एकरा में कोई दो राय नहीं है। लालू जी एलथी चाहे नीतीश जी एलथी, जे क्षेत्रीय पार्टी अयले वो हमरे वोटवा लेके अयले, एकरा में तो कोई दो राय है नहीं। तो ओकर बाद तो वो क्षेत्रीय पार्टी आवे से नेशनल पार्टी कांग्रेस पार्टी जरूर कमजोर होले, एकरा में तो कोई दो राय है नहीं। लेकिन ओकर बाद जैसे देखो, ओकर बाद आ गेलै गठबंधन के एक दौर आ गेलै। आज देखो कह सकहु कि भाजपा है, भाजपा तो देश में बड़ी मजबूत है, देखा वो सब जाने तू कि ओकरा से मजबूत तो कोई नहीं है आज के डेट में राजनीतिक पार्टी देश में। लेकिन देखो आज भाजपा जैसा मजबूत पार्टी के भी औकात नहीं है कि बिहार में नीतीश जी के छोड़ करके अलग चुनाव लड़के जीत के दिखा देथिन। चाहे उत्तर प्रदेश में जितना भी पिछड़ा अति पिछड़ा के सब लीडर आ गए थी, छोटका छोटका पटिया जोड़ लेती है, तबे कायम हथी। आज भाजपा ऐसा पार्टी भी धूल के जैसन उड़ जीते यदि गठबंधन नहीं करती तो। और गठबंधन में तो निश्चित तौर पे कुछ न कुछ त्याग करे पड़तो। ये गठबंधन के कारण त्याग करे पड़लो तोरा। कन्हैया नियन फायर ब्रांड नेता जे हलखुन बिहार में, उनका सेट नहीं कर पैले पार्टी, मजबूरी में दिल्ली में सेट करे पड़लै। पप्पू यादव के जाप के मिलन विलय होलै कांग्रेस में, इतना धूमधाम से बेचारा पप्पू यादव के भी हलै पूरा उम्मीद कि कांग्रेस से टिकट मिलतै, लेकिन कांग्रेस से टिकट नहीं मिल पैलो। यह सब होते रहतो तो विधानसभा में यह स्थिति रहतो तो फिर उहे हो जीतो जे पिछला बार होलो हल। देखो जहाँ कन्हैया जी के बात कहलू ना कि कन्हैया जी के बिहार में नई जगह मिलले, तो सब तो यह कहो कि लालू जी नहीं आबे देलथी, काहे कि कन्हैया एक पैरेलल में नेता खड़ा हो जीथिन तेजस्वी के, तो नहीं आबे देलथिन उनका। नहीं नहीं, ई ई ई ई हमने मानबो। हाँ, पिछली बार जब लड़लथिन हल कन्हैया जी कम्युनिस्ट पार्टी से, तो वहाँ से लालू जी लड़ा देलथी हल राजद के, राजद के, तो ई हम मान सकहियो। तो उहे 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 बतिया ना भगा देलखिन ना उनका। नहीं नहीं, ओकरा से थोड़ी कोई भाग जीते। अब वो जे चुनाव जीता है तो वो हार जीत तो लगल रहा है, ओकरा से थोड़ी कोई भाग जाए, मैदान छोड़ है, हारा है फिर लड़ा है। तो हमने ई कन्हैया जी जो हथिन ना, वो कोई प्रदेश तक के सीमित के लीडर नहीं हथिन, तो हमने सब उनका नेशनल लीडर कहा कि सब जगह भेज जा थी वो, चाहे साउथ है चाहे नॉर्थ है, मध्य अपना देश में है, तो सब जगह जाती है और सब जगह उनका जाय पड़ा है। तो बिहार में अगर उनका रखबे तो सीमित हो जीता, उनका जरूरत है देश में, जैसे राहुल जी के देश में जरूरत है ना, वैसने कन्हैया जी के आज पूरा देश में जरूरत है। हमरा लग रहा है ने जे हिसाब से तोरपटिया के चल रहा है कांग्रेस के, मतलब जो लक्षण दिख रहा है उस हिसाब से लग रहा है कि अकेले चुनाव लड़े के तैयारी बिहारों में कांग्रेस कर रहा है। नहीं देखो, अभी होले वहाँ चुनाव दिल्ली में देख लूँ, अगर कांग्रेस पार्टी हमारे पटिया कहते रह गए, उनका आम आदमी पार्टी के बड़का नेतवन के कि भैया गठबंधन करला, गठबंधन में लड़ा, नहीं मरल थी, अहंकार में आ गई थी, नहीं समझ लो हाँ कि नहीं हम तो फूल के हो गई थी ना कुप्पा, दिल्ली जीतलिए है तो पंजाब जीत गए है, तो बस अब पूरा देश में हमरे झंडा फहरते। नम्मा जानबे करो तो हम पटिया खाली बता रहा हूँ, नहीं समझ लो। तो देखो अरे जमाना है गठबंधन के बाबू, जब भाजपा करे थे गठबंधन और तू देखे भी अपन सबसे बड़ी पार्टी बताऊ तो तोर औकात है आज के डेट में, आज के जमाना में, आज के जमाना में बिना गठबंधन के कोई उपाय नहीं है, नहीं समझ लू। तो बिहार में चूंकि वहाँ भी दिल्ली में हमार पार्टी चाह है कि गठबंधन होवे। कहे के मतलब तो यह को कि यहाँ भी ज्यादा छटपटेथिन तो उनका अकेले लड़ा देबो। छटपटेबे नहीं करथिन, पहली बात तो कैसे छटपटेथिन, छटपटेथिन तो तेजस्वी जी कैसे मुख्यमंत्री बनथिन, छटपटाए के बात है, कैसे बनथिन तेजस्वी जी के मुख्यमंत्री बनेले है तो छटपटे कैसे छटपटेथिन। तेजस्वी जी काहे मुख्यमंत्री बनथिन, कांग्रेस का कोई नेता काहे नहीं बनते। देखो अब एकरा में ये बात है कि काहे नहीं बनते, एकरा में कोई दो राय नहीं है, समझ लू, ईमानदारी के बात करे थी हम, गठबंधन में ही है ना भाई, तो ये एकरा में कोई दो राय नहीं है। कभी हले हम कांग्रेस हलिए बड़ा भाई बड़ा पार्टी, तो पहले तो गठबंधनों नहीं करे हलिए, लेकिन अब तो गठबंधन करे पड़ा है और गठबंधन के दौरे है। जब भाजपा के करे पड़ा है, जब नरेंद्र मोदी और अमित शाह के करे पड़ा है, तो समझू ना एक तो गठबंधन होते और गठबंधन होते और जरूर होते और बहुत बढ़िया होते और एकदम बदलाव होता है। नीतीश जी मुख्यमंत्री नहीं बने वाला आती नहीं बनती। नहीं, बहुत कारण है। तो बदल दबो अबरी। देखो हम नहीं बदलबे, बिहार के जनता बदलते हैं। काहे वो दो कारण है, समझ लो ना। एक तो बहुत बड़ा साजिश चल रहा है यहाँ पर, भाजपा वाला चल रहे है, जे एगो नयका पटिया अइले है ना, जाने तू ने, जेकरा कहा जन सुराज पटिया, सुने तो बड़ी चर्चा हुई थे और बड़ी पूरा बिहार में घूमे थे। जनसुराज वाला पैसवा जे आ रहले है, हाँ ओकर पोल खोलल खुनल अबरी नीरज कुमार प्रवक्ता जदयू वाला, सुनू ना। तो कुल पैसवा तेलंगाना बेंगलोर से आ रहले है। हैं? अब भीतरे भीतरे चर्चा है कि कांग्रेसे दे रहले है, तू कहूँ। अच्छा सुनू ना, सुनू ना, तो सुनू, अगर कांग्रेसे दे रहे हैं तो देखो होते ही कौची से हम बतावे थियो। जन सुराज लड़ते, ठीक, वोटवा काटते नीतीश के, भाजपा के नहीं काटते, जदयू को वोटवा काटते, हमरो काटते थोड़ा, समझ लो। काटते आरजेडी वाला काटते, मतलब वही तोर नहीं काटते, वो इंडिया गठबंधन के बतिया करे थे। तोर नहीं काटते। सुनो ना, हाँ। मतलब इंडिया गठबंधन के बात करें, लेकिन तू एकदम डायरेक्टे हो गेल हो कि नीतीश और लालू के काटते और यही लिए ओकरा लावल गेले है। बतिया बिल्कुल सही है, यही लिए लावल गेले है, समझ लू कि महाराष्ट्र वाला हाल हो जाए, नीतीश के 10 पर आ जाए और तो फिर हमारे भाजपा के सरकार बन जाए। तो देखो यहाँ बिहार के जनता जो है, सुनू, अति पिछड़ा दलित और ओबीसी, अब वो जमाना गेल है, हमनी सब समझे थे, समझ लू। और एनडीए के खिलाफ होकर के सब बिहार के जो है ना गरीब तबका के वोटरवा वोटवा ठोक के देते इंडिया गठबंधन के, समझ ले हो। ई साजिश सफल नहीं होने वाला है। ये की कर रहलो है कि 225 गो तो हम ही जीतेबे, 18 गो मने उ सब बांटते हैं। अब वो कहल थी ना 400 पार, देख लू ना कौची होलै, सरकारवा बनले ने, सरकारवा बनलै। अभी नीतीश जी के थोड़ा सा पलटी मार देती तो देखो ना आज सरकारवा गिर जेतै। सरकार बनले, ओकरा सरकार बनले कहा हो, और ये कभी भी गिर सका है, बता दो आज हम। हाँ नया पोट पाट के रख ले, अरे पोट पाट के रख ले आती इतना नीतीश जी के बुढ़ा हो गल थी, एकर मतलब ही मत समझू ये कभी भी पलटी मार सका थी। पलटी मार काहे नहीं मार सका थी, नेचर है पलटी मारे के, मने जरूरत पड़ते तो मारते। मने कांग्रेस जो है अबरी एकदम पूरा मजबूती से जुट गए है, विधानसभा चुनाव में गर्दा मचा देते, एकरा में कोई दो राय नहीं है। और देखो दोनों नो हमारे माननीय प्रभारी जी कृष्णा अलावरू जी और अखिलेश जी का जोड़ी आप भी देख सकते हैं, दोनों जो है ना वो नहीं है वो नरम होने वाला ना, ना फाड़ देते हैं, फाड़ देते कि एकदम देखबू ना तू बेल्ला फाड़ बोले है मनी मगहिया में बोला ना, वही होता है, वही होता है। हाँ चलिए धन्यवाद हको, बहुत बहुत आपका आभार है कि मतलब मगही में आप बोलने के लिए तैयार हो गए। मगही चैनल है, मगही भाषा को भी हम लोग चाहते हैं कि आगे बढ़ाए इसी तरीके से। और देखिए कह दिलथुन है कि ई बार कांग्रेस जो है बेल्ला फाड़ कर देती बिहार में, सीटबो मिलते बढ़िया से एकदम और सम्मानजनक मिलते, जहाँ कांग्रेस मांगते वहाँ मिलते। गठबंधन है तो कुछ तो 19-20 होबे करा है, लेकिन ई बार नीतीश कुमार के सरकार के एकदम पूरा गिरावे के तैयारी कांग्रेस कैले है। अब तोहनी की सोचहु, कमेंट बॉक्स में अपन राय देहु।